बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं हूं आमिर खाकवानी। पाकिस्तान तहरीक इंसाफ के सियासी मुस्तकबिल के हवाले से मुख्तलिफ तबसरे तजदिए किए जा रहे हैं। पंजाब में खासी तोड़ फोड़ हो चुकी है, कराची में भी हो चुकी है। सवाल ये है कि क्या के पी के के पी के में तहरीक इंसाफ की वो पहले जैसी पोजीशन मौजूद है या नहीं। दो तहरीक इंसाफ का बहुत स्ट्रांग रहा है एरिया के पी के में 2013 से 18 तक इनकी हुकूमत रही और 18 से अभी 23 तक, बल्कि प्रैक्टिकली तो 22 तक रही है। तो ये हुकूमत ये भी इनकी रही। तो और बज़ाहिर ऐसे चांस लग रहा है कि भी ऐसे लग रहा था, अंदाजे थे कि तीसरी बारी वो जीतेंगे। तो अब उस पर यहाँ क्या पोजीशन है। मैंने पिछले दिनों काम किए, कल भी उस पर काफ़ी सारा काम किया। वहाँ के जो सीनियर जर्नलिस्टों से बात की, वहाँ जो फील्ड सर्विस कर रहे हैं रिपोर्टर, तो उनसे बात की। आज हम उस पर बात कर रहे थे। दो तीन बातें अब आज हम करेंगे डिस्कस। एक तो ये कि क्या पीटीआई का वहाँ पे खंबे को भी इस बार जितवाया जाएगा या नहीं, केपी में क्या पोजीशन है। दूसरा ये कि केपी की जो मरकजी लीडरशिप है, जो मेन लीडर है, वो क्या जहांगीर तरीन की पार्टी में जा रहे हैं, कौन जा रहा है कौन नहीं जा रहा, आज इस पर बात करते हैं। केपी में ये कहा जा रहा है कि इमरान खान की मकबूलियत पहले से ज़्यादा बढ़ गई है। ये बात वो लोग भी कह रहे हैं जो इमरान खान के वो हम नकाद हैं, उनको पसंद नहीं करते। वो कहते हैं इमरान खान की यूथ में तो मकबूलियत पहले से बेतहाशा थी, लेकिन अब पिछले एक साल के दौरान जो इसका रेजिस्टेंस का एक रवैया रहा है, तो उससे इसकी कॉम्प्रेस हलकों में पॉपुलरिटी बढ़ी है, पीटीएम के हलकों में बढ़ी है और एएनपी के हलकों में भी बढ़ी है। तो जो कॉम्प्रेस नौजवान था वो भी इमरान खान के ज़ेर असर आया है। और इस वक्त भी ये कहा जा रहा है कि केपी में पीटीआई किसी खंबे को भी अगर देगी तो खंबा जीतेगा। ये पोजीशन आज तक बरकरार है, बल्कि लग रहा है कि अगले महीनों में भी पंजाब में पता नहीं शायद चीज़ें उस तरह हों या नहीं होती, वो एक अलग बात है। केपी में यही पोजीशन बड़ी स्ट्रांग रहेगी। दूसरी बात ये कही जा रही है कि मौलाना फजल रहमान की पोजीशन केपी में वीक हुई है। मैंने ये पूछा, एक हमारे सीनियर जर्नलिस्ट से ये पूछा कि आखिर इसकी वजह क्या है। उन्होंने कहा कि असल में मौलाना को मिली है वजारतें हैं, उनके बेटे वजीर हैं, टांग से वो वजीर हैं, और 4 वजारतें जो उन्होंने ली हैं, उन वजारतों का मकसद ये है कि अवाम की तवक्कात बढ़ जाती है। और जब आप अपोजिशन में होते हैं, आप काम नहीं कर रहे होते, तो आपके पास एक जवाब होता है। लेकिन आप जब हुकूमत में होते हैं तो आप ना कर सकें तो आपका वो फेलियर होता है। और वहाँ टांग में ये जो पिछले दिनों जो सैलाब आया, जो उसमें काफ़ी ज़्यादा डेरा इसमाइल खान के इलाकों में और टांग में काफ़ी तबाही हुई। और वहाँ भी कहा जा रहा है कि जो इनके मौलाना के साहबजादे का हल्का है, वहाँ पे बहुत से लोगों को भी पेमेंट्स भी नहीं हुई, तो वो खासे नाखुश है, नाराज़ है। एएनपी भी कमज़ोर हुई है और मौलाना फजल रहमान की भी पार्टी कमज़ोर हुई है। और मुस्लिम लीग नून की तो ये पोजीशन है कि अमीर मकाम जो उसके सूबाई सदर हैं, उनकी मुखालफत खुद पार्टी के मरकज़ी लीडर खुद कर रहे हैं। महताब अब्बासी कर रहे हैं, ज़फ़र इकबाल झगड़ा कर रहे हैं, वो लीडर मुखालफत कर रहे हैं। तो नून लीग तो वहाँ पर बुरी तरह टूट फूट का शिकार है। तो वहाँ पर सबसे मजबूत, मुत्तहिद और पावरफुल पोजीशन में पीटीआई है। दूसरी बात ये कही जा रही है कि पीटीआई को वहाँ पे इलेक्टेबल्स नहीं थी पोजीशन, वहाँ पे उनके आम आदमियों को टिकट दिया। मैंने वहाँ पे पेशावर के एक जर्नलिस्ट ने मुझे बताया कि उनके वहाँ के 11 के एमपीएज में से शायद एक के सिवा मे भी 10 के 10 जो हैं वो पार्टी छोड़ या चले जाएंगे। क्यों चले जाएंगे? क्योंकि उन 10 को शायद पीटीआई टिकट ही ना दे। उनकी परफॉर्मेंस अच्छी नहीं रही, पिछले एक साल में उन्होंने कुछ भी नहीं किया। तो वहाँ पे उनको पीटीआई को पता है कि हम किसी भी वर्कर को टिकट दे देंगे, वो जीत जाएगा। तो वहाँ पे जाने की एक वजह ये भी है कि जो लोग अगर छोड़ के जाएंगे भी तो उनकी जाने से कोई फ़र्क नहीं पड़ता। क्योंकि ये बात इवन परवेज़ खटक जो कि बहरहाल अहम लीडर हैं और पुराने हैं, तजुर्बाकार हैं, कई दफ़ा इलेक्शन जीत चुके हैं, वज़ीर भी कई दफ़ा रह चुके हैं, वज़ीर आला भी रहे। तो वो उनके बारे में भी कहा जा रहा है कि परवेज़ खटक के बारे में कल परसों उन्होंने खुद तरदीद की उसकी। कल फिर ये खबर चली कि वो जहांगीर तरीन की पार्टी में शामिल हो रहे हैं। आज अभी तक ये कन्फर्म नहीं हो सकी, लेकिन इसके इम्कानात हैं और बड़ी कोशिश की जा रही है और ख़ासा दबाव है परवेज़ खटक पे कि वो शामिल हो जाएं जहांगीर तरीन साहब की पार्टी में, इस्तेकाम पाकिस्तान पार्टी में। मैंने एक सवाल किया वहाँ अपने हमारे सीनियर एक दोस्त से, सहाफ़ी से, कि अगर परवेज़ खटक हो तो उसका ग्रुप शामिल होगा तो उससे फ़र्क पड़ेगा। उन्होंने कहा ग्रुप श्रुप कुछ भी नहीं है, परवेज़ खटक भी वहाँ पर एक पर्सन ही है सिर्फ। और उन्होंने का कहना ये था परवेज़ खटक अगर जाएँ तो अपनी सीटें नौशहरा से जीत सकते हैं, क्योंकि उनके भाई की कोई पोजीशन नहीं वहाँ पे। उनके भाई ने मुखालफत की और वो कहते हैं कि हम पंजाब की खबरों और तजदियों में वहाँ के जर्नलिस्ट बता रहे थे, हम उस पे हँसते हैं कि उनमें होता है कि जी उनके भाई की मुखालफत है। तो हालांकि वो कह रहे थे उनके भाई का तो अपने शायद उसकी बेगम को भी वोट ना मिले, यानी इतना एक अनपॉपुलर है। तो परवेज़ खटक का अपने नौशहरे में तो इन्फ्लुएंस है, लेकिन मज़े की बात मुझे ये बताई गई, पता चला वहाँ पे जो लोग सर्विस फील्ड सर्विस कर रहे हैं,
رپورٹر جو ہمارے فیلڈ میں ہوتے ہیں وہ یہ کہتے ہیں اگر عمران خان نے نوشہرہ میں پرویز خٹک کے مقابلے میں امیدوار کھڑا کیا اور اس کو سپورٹ کی تو پرویز خٹک بھی اپنی سیٹ نہیں جیت سکیں گے. یہ پوزیشن پرویز خٹک کی ہے جو سب سے ان کے قدور لیڈر ہے. اور دوسری انٹرسٹنگ بات ہمارے یہاں یہ لوگ کہہ رہے تھے کہ اسد کیسر اور پرویز خٹک دونوں اکٹھے شامل ہوں گے. ان کے بارے میں کہا جاتا ہے کہ یہ آگ اور پانی والی پوزیشن ہے اور دونوں کے اندر اچھی خاصی پولیٹیکل رائیولری ہے. یہ دونوں اکٹھے کبھی بھی نہیں جاتے. اس وقت تو جب اکٹھے اس ملاقات جب انہوں نے پرویز خٹک نے صحافیوں سے بات کی اس میں سے اسد کیسر موجود تھے. اس کی وجہ یہ تھی کہ یہ مذاکرات کرنے گئے تھے اور سچویشن ایسی پیدا ہو گئی جس وجہ سے ان کو بھی بیٹھنا پڑا اسد کیسر کو. لیکن اسد کیسر نے وہاں نکلتے ہی سوشل میڈیا پہ کیٹیگوریکلی کلیئر اسٹیٹمنٹ دی تھی کہ میں تحریک انصاف سے نہیں جا رہا. شاہ فرمان ان کے سابق گورنر رہے ہیں KPK کے. ان کے بارے میں پتہ لگا کہ انہوں نے جرنلسٹ اپنے نجی قریبی دوست صحافی کو بتایا کہ میں کسی بھی صورت میں تحریک انصاف نہیں چھوڑ سکتا کیونکہ میرے اوپر تحریک انصاف اور عمران خان کے بڑے احسان ہیں. مجھے اس نے گورنر بھی بنایا, بلدیاتی انتخابات فل فلیج اختیار دیا, تو میں اگر چھوڑوں گا تو میرے پاس میں کس طرح لوگوں کو منہ کیا دکھاؤں گا. لوگوں کو دیکھیں دو چیزیں ہیں. ایک تو ان کو یہ ہے کہ عمران خان نے ان لوگوں کو عام لوگوں کو اٹھا کے MP MNA بنایا, وزارتیں دی, ان کو اہم بنایا. اور ظاہر ہے وہ پٹھان کلچر پختون کلچر میں اس بات کی بڑی اہمیت ہے کہ آپ نے جس نے آپ سے احسان کیا آپ اس کے جواب میں احسان نبھائیں. دوسرا فیکٹر ان لوگوں کو لگتا ہے کہ ہم ووٹر ہمارے ساتھ نہیں ہے, ووٹر عمران خان کے ساتھ ہے. تو شاہ فرمان ہوں یا دوسرے لوگ ہوں, سب کو پتہ ہے کہ ووٹر عمران خان کا ہے, عمران خان کا حق میں ہی جائے گا. اسی لیے وہاں سے KPK سے کوئی بڑا ان کو جھٹکا نہیں لگنے کا. پرویز خٹک شاید شامل ہو جائیں, شاید, اس میں بھی ابھی کوشچن مارک ہے, لیکن باقی لیڈروں میں سے بہت کم چانس ہے. اور کچھ وہاں پہ جیسے مراد سعید ہیں جو کہ بہت پاپولر ہیں PTI کے یوتھ میں, علی امین گنڈاپور ہیں وہ بھی ایک اہم آدمی ہیں, اور گور ایوب کے صاحبزادے وہ خود ان کو پارٹی کی جنرل سیکرٹری کا بھی عہدہ مل چکا ہے, عمر ایوب کو. تو یہ سارے لوگ ہیں. اس کے علاوہ محمد علی محمد خان تو پہلے ہی 5ویں بردار گرفتار ہو چکے ہیں. شہریار افریدی بھی گرفتاریاں بھگت رہے ہیں. تو وہاں پہ PTI کی قیادت اور سٹرکچر بھی قائم ہے, اس میں سے اس کا کوئی نہیں اس کا. بلکہ ایک انٹرسٹنگ بات میں پتہ لگی کہ ہشام انعام اللہ لکی مروت کے علاقے سے PTI کے سابق MP بھی رہے ہیں, وزیر بھی رہے ہیں, صوبائی وزیر. پھر ان کو علی امین گنڈاپور سے اختلافات ہوئے جب ان کو ہٹایا گیا تو بلدیاتی انتخابات میں بھی ان کو ٹکٹیں ان کے ساتھیوں کو نہیں دی گئی اتنی گروپ کو. علی امین گنڈاپور نے تو انہیں انڈیپینڈنٹ لڑے اور اچھا انہوں جیتا. تو سیف اللہ فیملی سے ان کا تعلق ہے اور ہمایوں سیف اللہ ان کے غالباً بانجے ہیں, ہمایوں سیف اللہ کے ہشام انعام اللہ. ابھی چند دن پہلے انہوں نے PTI چھوڑنے کا اعلان کیا. وہی ایک روایتی جو مذمت کر کے 9 مئی کی انہوں نے چھوڑنے کا اعلان کیا. ان کے بارے میں ہمیں پتہ لگا کہ بنو میں یقین کسی جگہ پہ وہ گئے, باہر کسی جگہ پہ وہاں کھڑے تھے, وہاں گزر رہے تھے وہ علاقے سے. تو وہاں پہ نوجوانوں نے گھیر لیا اور اتنی زیادہ ان کے خلاف نعرے بازی کی کہ وہ بیچارے بڑی مشکل سے وہاں سے پریشان ہو کے, اور بڑی ان کو خاصی پریشانی اٹھانی پڑی. اور بعد میں انہوں نے اپنے ایک صحافیوں دوست کو بتایا کہ ہمیں امید ہی نہیں تھی, اندازہ ہی نہیں تھا مجھے کہ ابھی تک نوجوان سارے عمران خان کے ساتھ کھڑے ہیں. تو یہ جو یوتھ ہے, اور جو کہ بڑی پیمانے پہ یوتھ ہے وہاں پہ, ظاہر ہے بڑی یوتھ ہے, وہ عمران خان کے ساتھ ہے. اور PTI کا وہاں پہ ایک انفلوئنس اور پوزیشن ہے. میرا خیال ہے اس وقت سب سے مضبوط جو پوزیشن کہیں بنتی ہے تو وہ KP کی ہے. KP میں ایسا لگ رہا ہے کہ PTI کا اگر وہ عمران خان صاحب نااہل بھی ہو جائیں, ان کو اگر جیل بھی بھیج دیا جائے, PTI کو بیان بھی کر دیجیے, تب بھی یہ بھی لوگ وہاں پہ سوچ رہے ہیں کہ کچھ لوگ جو ہیں مختلف حلقوں میں ایک کسی کوئی خاص نشان لے لیں گے گروپ بنا کے, جس کے بارے میں بھارت عمران خان کی سپورٹ ہوگی. چاہے وہ بندہ جتنا ہی ان نون ہو, نوجوان ہو, پہلے جب الیکشن لڑ رہا ہو, اس سے کوئی فرق پڑے گا کیونکہ وہاں لوگوں نے PTI کے نشان کو ووٹ دینا ہے اور PTI کے کھمبے کو وہاں سے الیکشن جیت رہی ہے PTI. جہانگیر ترین صاحب پورا زور لگا رہے ہیں کہ وہاں سے لوگوں کو شامل کیا جائے, لیکن ان کو کامیابی اس طرح نہیں ہو رہی. اور اگر ہوئی بھی, کچھ شخصیات شامل, کچھ لوگ شامل ہوئے بھی, تو اس سے PTI کو فرق نہیں پڑنا کیونکہ وہاں پہ PTI کے پاس الیکٹیبلز نہیں ہے, ووٹ بینک ہے.